I am today. मनोहर रायसर देसाई मधले आम्ही कालच्या रात्रीत फायचे दीस हाचे मधले आम्ही नाही पाडकार नाही मुलकार नाही बेरकार नाही शेरकार नाही वासरेन नाही रस्त्यार नाही शागीर नाही स्वामी असले आम्ही मधले आम्ही आमकां नांगर धरूंक येना आमकां माडार चोडूंक येना आमकां चुडीत मोडूंक येना आमकां जड फोडूंक येना रोवूंक येना लुवूंक येना तासूंक येना कोंड्याक आमी आसले आमी मगले आमी सोंपलें भात सोंप्याक सूप मोडलें दार खेड्याक कुलू काण गेले उरला खोण बापायक फोलगन आमकां रीण माचूल गेले मोटार ना मानाय गेलो शोफेर ना रुमाल गेलो चेपें ना झाले जोते बूट ना पिंजले धोतर सूट ना पगार धुलो फुटून गेल्यो खेळूंक येना ड्रिंक आमी असले आमी मदले आमी मनशा मुखार बागूंक येना देवा मुखार नाचूंक येना न्हय देवचार न्हय जल्मी असले आमी मदले हात मुखार करूंक येना पाय कशे चांटूंक येना कोंट कोणाक हाणूंक येना नावड्याच्या नश्टेपणाक करूंक येना नकलामो असले आमी मदले आमी पासो मोकून शेणूंक येना मोगा उज्यांक जोडूंक येना रोडूंक येना रोडवूंक येना हांसूंक येना हांसोवूंक येना मारूंक येना मरूंक येना शेळे होऊन रगत जाल्या जिरून गेल्या खुमखुमी असले आमी मदले आमी जिरून गेल्या खुमखुमी असले आमी मदले आमी.